इस झारखंड में हमने खून भी बहाली यार, पसीना भी बहाले। खून बहाली का तो सुनो ला, बगल में शक्ति जाके शहादत है, बराबर क्या माला दिए तो शक्ति जाके गोली मारा, यानी खून बहाले इटा जाना है। पसीना कैसे बहाले इटा जानबा बताए देखो कि हमारा पूर्वज में, हमारा पुरखा में पसीना कैसे बहाले झारखंड के बनवे खातिर। छोटा घरे तोहनी के ई गायत्री कभी मिला हो कि मारी भैया काढ़ा करे गए ना कि रे कमाई काढ़ा करे गए ना, ई गायत्री सुनला? हमें सुनल है, नानी में बड़ी दला हमरा। हमार नानी जखने हमें क्रिकेट खेले जाली रोदे रोदे घर आल बाद हटे कहलो कमाई ना काढ़ा करे गए लकी। तो हमें एक दिन नानी के पूछलिए कि नानी काढ़ा माने की, काढ़ा तो कहले कि काढ़ा करे गए, तो काढ़ा माने की तनी बताओ। तो हमार नानी नहीं कह पारलो, हमार नानी के ससुर जिंदा हलो, वो बतैलो कि बाबू आज से 200 साल 300 साल पहले, 400 साल 500 साल पहले हमरा के गोटे घर घुसी घरे कुलुक लगाए दिलिए, घरे सिकली और कुलुक लगाए दिलिए, और हमनी जाए के बोल धारी पहाड़ धारी जहाँ जन जमीन थी में तो जाके ढेका पत्थर कांटा रहलै, उठा के कोड़ी कोड़ी काटी काटी जोते नियर बनाए के आरो हलिए 100 टके करा कहल गेला है। सही बात लगे ना गो? ए दादी सब तोनी काबा यानी नतन पुतौ के हाय सकल भोला तुम हाय सकल नतन पुतौ के नाय के पार हो तो तोनी तनी काबा कारा हट के कहल गेलै ना, है ना दादी? कोड़ी कोड़ी माटी में कोड़ी कोड़ी बाप दादा में पुरखा गिला में जोते के लिए तरीके गेलै 100 टका कारा कहलै। Are आज माटी टाई अगर परदेसिया में नजर गड़ाता है तो लड़े रहतो और जरूरत पड़तो आंख से आंख मिला के आंख फोड़े रहतो। अरे वो कहावत है ना सुना लबा कि जहां जहां तक पानी के स्रोत, कि जहां जहां तक पानी के स्रोत वहां तक हमरा के जोत। सुना ना कि जहां जहां तक पानी के स्रोत वहां तक हमरा के जोत, माने बाप दादा ज्योति गेला है तब टाँड़ गेला है सुंदर है तब झारखंडी सोना है। तो बापे नहीं ज्योति गेला है, हमार बाप दादा ज्योति गेला है, करा करी गेला है। और आज कंपनी कहते हमरा सरकार के माध्यम से कि जमीन दी दे दे हमें कारखाना लगेबे, तो ओकर बापे ने हमार बाप दादा पसीना चुआई गेला है तब आज टाँड़ गेला, आज समतल है जोते जुकुर है हमार बाप दादा कारण। तो अगला बोझे तो लड़ाई के अगर आज नहीं लड़बा तो बहुत साजिश के तहत हमने के मेटाए के प्रयास हो रहा, बहुत साजिश के तहत। एगो देखिए 2-4 गो बहरिया में हमार बारे कहलाते कि गिदरा कुछ हो ना खाए पिए ठिकाना ना हो भाषण खाली दे बोलो। हमें कहले सही कहले, अगर खाए पिए ठिकाना रहते तो काहे भाषण देते लिए, और अभी तो खाए पिए ठिकाना ना है, यदि ना लड़ लिया ना हमार रह के भी ठिकाना ना रहते हम खटाल बना देवे। हम कहलिए सही कहले भाई हमार खाए पिए ठिकाना ना है, लेकिन अगर आज झारखंड के लोग ना लड़लो तो तहनी इतना बुरा लोग लगाना कि वहाँ खटाल बना देवा, जबरदस्ती छिड़ी लगा जमीन गिरा के। अब पहले आए कहाँ नहीं वेला है धनबाद बोकारो की लगे जमीन की कीना है अपने की, क्यों कीना लाए की चोराई के छोर नियर लेला थी, तो चोरी अब नहीं बर्दाश्त करबे, डकैती लुटेरा गिला के बर्दाश्त नहीं भेटै, लड़ाई यार पार के भेटै। हम तो शुरुए से कहले है कि भाषा एगो की लगे ख्वाज लगे। हमें तो हर अपन भाषण में हटे कहला है कि भाषा की लगे ख्वाज लगे, बात बताए खतियान के, बात खतियान के बताए। अच्छा एक बात बताओ ना, हमने झारखंडी लगी है तो इटा में कुछ पहचान है? वोटर आईडी की, वोटर आईडी ओकरो हो, ओकर दूधो का हो, परदेसिया के दूधो का हो, राशन कार्ड ओकर घर गोष्ठी के भिन्नो भिन्नो राशन कार्ड हो, तो वोटर आईडी राशन कार्ड ना है। हमरा पहचान पुरखा के खतियान, हमरा पहचान पुरखा के खतियान। और हटे लड़ाई लगे, हटे लड़ाई लगे कि सरकार तो खतियान के आधार मानी के नियोजन नीति बनाओ। नियोजन नीति माने हिया के लोग जकर खतियान हिया है वो मास्टर डॉक्टर इंजीनियर वो दरोगा चपरासी पुलिस बनते जकर बापे हिया खतियान है। पहला लड़ाई। दूसरा है उद्योग नीति। उद्योग माने कि जितना कंपनी हो, चाहे टाटा सिजुआ में रहो, चाहे थर्मल में रहो, चाहे रामगढ़ में रहो, जकर जमीन गेला हो, जे विस्थापन भेला हो, जकर खतियान हो, पहले ओकरा ऊ जब नहीं लेते तब तो जकरा अबरू छबरू जकरा अन्ना आन के भर। भले ओकरा जकर जमीन गेला जकर हुआ घर हो। तो उटा भले उद्योग नीति। Are एक नीति के बात पे विस्थापन नीति। आज जे लोग गेले भरियन कहो कि ना झारखंड में हमनियों के योगदान है, तो अपनी के पूछे के चाहिए ना कि तोर कई गो खेत चाहे तोर कई गो खरिहान खदान में ढुकल है बताओ तो, तोर कई गो खेते डैम बनल है बताओ तो, कहले मोटा से कहले बताओ मुँह चौक कर ले बताओ देखाओ तो कि तोर कई गो खदान डैम बनी गया हो, तोर कई गो खेते कोयला बहरा और तोर वहां से हटा दिला हो, और हमरा कई गो चाहे तो कई गो गिनबो। सिंदरी स्टील प्लांट से शुरू करबो से बोकारो से लेके टाटा पार करी जबो, हमर अपना लोग का जमीन छिनाइला हो। आज हो खातिर लड़ाई लागो, आज लड़ले बे तो आज नहीं लड़ला तो आने वाला दिन किधर लड़ियो नहीं बात, तो कहाँ से लड़तो? अपनी के लड़ाई मतलब नहीं मालूम हो, अगले फ्री फायर और पबजी गला तुम तो कहाँ से लड़तो बताओ? अपनी के लड़ा पड़तो नहीं लड़तो। यह ताकि यह पीढ़ी ताकि जोर धरे तो यह किधर गिला के चाहे माए ताकि रहा चाहे छवा रहा, यह जनरेशन ताकि लड़े हो तो। ताकि झारखंड 21 बच्चर के भेला है ना, झारखंड 21 बच्चर के भेला है, तो लोग के हक अधिकार क्या मांगा है? 21 बच रहे ना, 21 बच रहे ना, तो अब ये लड़े तो जुआने घरी नहीं लड़े पारवा तो बुढ़ारी लड़े पारवा नहीं ना। तो लड़ाई आज ही लड़े हो तो 21 साल के झारखंड आज ही हमनी के लड़ाई ठीक है लड़े हो तो। अरे बाप कोई मसीहा वाला ना हो, यदि कहबा कि विधायक जी के साथ देता है संसद जी के साथ देता है तो एकदम बहुत बड़ा भूल हो। क्यों लड़े खातिर तोहर ना है तो ये लड़ाई की तोहर लगो लड़े तोहरा। अच्छा एक बात बताओ, लड़े के जगह हक अधिकार छीनाए सब लोग लड़े की बड़का पैसा बड़ लड़ते की नहीं लड़ते? लड़े के जकर हक अधिकार छीनाए, जे बेरोजगार रहे, जकर अन्याय है वो न लड़े। तो हमरा कौन विधायक का ऐसा न हो जकर टका कमी हो, एक इतना टका कमाए लेला हो तो 81 के 81 गो 2-4 गो हतो कम, तो इतना टका कमाए लेला हो। अभी मान के चला अभी शोभिन किधर पढ़ल लिखल लगे, अजीत बाबू या PG कर रहा थे, जितना किधर है के BA कर है के MA कर है, तो हमें हम PhD कर रहे हैं, लेकिन हमारे संगे काल की भेटाए हमें नौकरी पाएबे कि नहीं पाएबे हमरा पता ना है। हम PhD कर रहे हैं लेकिन हमरा अपन काल के बारे पता ना है कि हमारे संगे की भेटाए। लेकिन जो विधायक गिला हो ना और जब भारत किधर से जन्मल है ना उटा जानी लगा कि DAV में पढ़तो कि चिन्मया में पढ़तो, एक कौन रंग के जूता पहनतो पहले पता भाई गला जन्मल ना हो, अभी हो जन्मल ना हो आप पता चली गया। जैसे 2-3 साल के बेटो अगर अकाउंट खोलतो पता चलतो विधायक जी का नाती करोड़पति है, विधायक जी का नाती करोड़पति है। तो एकदम अपनी लड़ाई में कभी साथ नहीं बैठो। अगर सोचा है तो गलत सोचा है, बहुत गलत सोचा है। ये लड़ाई में कोई बड़का नेता साथ नहीं लेतो, कहे कि झारखंड के अलावा भी अपनी जमीन हो, तो जान ले झारखंड के अलावा भी अपनी जमीन हो। और हमरा की कहानी हो, हमरा किधर अब सिलेट लेके स्कूल नहीं जाओ, हमरा किधर सिलेट लेके स्कूल नहीं जाओ, अब प्लेट लेके जाओ। पढ़ाई खत्म भाई गलो, पढ़ले नहीं तो पढ़ले ना लड़वा विनोद बाबू हटे ना करले कि पढ़ो तब लड़ो, तो एकनी पढ़ले नहीं रहतो, एकनी बहुत होशियार लोग लागो। जानो हो कि जब दिन पढ़तो तो पहले हमरे आँख देखे तो और कहते पढ़े ना दिए लगलो और कहते तो पढ़ाई मैंने की गो छोटा करिए हमें सिलेट लेके जाले स्कूल ना गया ना, जटी गिला काकी गिला सिलेट लेके स्कूल गया ना। अभी किधर से सरकारी स्कूल जा पूछा अभी प्लेट लेके जाओ खिचड़ी खाई ले, तो पढ़ाई बताए नहीं बताए नहीं बताए जाके बताओ प्लेट के बदल के फिर स्लेट में आवे है तो किधर के पढ़वे है तो विनोद बाबू सही गलल है, पढ़ो और लड़ो। लेकिन एक तो बात हो, भले विनोद बाबू के कतनो कहा कि माना हो लेकिन दिल से नहीं माना, ई खातिर नहीं माना हा कि विनोद बाबू तो कहले पढ़ो और लड़ो, पढ़े तो खूब पढ़ी लला लेकिन जखन लड़े के बारी अले हमरा लोग मुर्गा लड़ेलो, हमरा लोग मुर्गा लड़ेलो। आ तो विनोद बाबू के मान रखलिए तो विनोद बाबू मुर्गा लड़बे कहले की नहीं ना, विनोद बाबू कहले जब माटी बेटी रोटी में संकट है तो, जब भाषा संस्कृति में संकट है तो तबे लड़े कहो। विनोद बाबू लड़े कहल जखन जखन पर संकट है तो, जब से पर के अधिकार के छिन तो तबे लड़ना है। आज ये लड़ाई की बहुत भीषण होना चाहिए। थोड़ा सा देर के लिए मान लेना केजीएफ फिल्म देखा ना, तनी नया किधर जाके नया बात करे रहते ना। केजीएफ फिल्म देखा ना भाई साहब, नोनी साहब टोनी, केजीएफ में जो मेन गुंडा है ओकर नाम है गरुड़ा। गरुड़ा है ना, गरुड़ा खूबे टाका कमा लो, की काम कर लो, सोना के काला व्यापारी हलो। लेकिन हमने विधायक गिला कोयला बालू और माटी के व्यापारी लगो, एक गरुड़ा लगो, वो गरुड़ा सोना के व्यापारी लगलो। केजीएफ फिल्म में जन गरुड़ा हो वो सोना के व्यापारी लगलो, हमरा विधायक गिला कोयला और बालू और माटी के व्यापारी लगो, यानी एक गरुड़ा लगो। अब बताओ ये गरुड़ा के लगे खत्म करे हो तो रॉकी क्या बन मारे, रॉकी क्या बन मेरे, रॉकी बन तबे तो गरुड़ा का खत्म है। तो गरुड़ा के खत्म करे हो तो रॉकी बने है, नहीं तो ये गरुड़ा का कोई दया ना हो, ये अपन सिर्फ अपन देखो और जितना है। तो अगर तोनी के ट्राई करना हो ना, एकनी के ट्राई करना हो तो खाली एकने खाली कहीं गोटे धावा चितंग लोग अपन जमीन बेच रहा हो, इतने कोई विधायक के मैसेज कर दी कि गोटे धावा चितंग लोग के 5000 डिसमिल में 600 एकड़ जमीन सोबिन बेच रहा लो। ये तुरते किने आई तो, लेकिन ये दुश्मन हम एक बार ना सोचतो कि हमारे गोटे गांव लोग कहाँ चली जाते, एक बार ना सोचतो लेकिन किने न चली जाए तू, चोर गिला किने न चली जाए। जकरा ट्राई करना हो ट्राई करी के देखा कि धावा सीता में एक ही बारी 500 एकड़ जमीन बेचा है, 10 गो विधायक दौड़ी के टची लेके, लेकिन कोई बहना में एक बार नहीं सोचता है कि हमारे इतना लोग अपन खेत खरियान छोड़ के की खातिर चल जाए रे, कहाँ जाते रे, कैसे रहते रे, ये कोई नहीं सोचता। सब के टची लेके दौड़ी के तरह किने चली जाए। तो लड़ाई बहुत लंबा लड़ना है, अपन लोग से भी लड़ना है। एगो कथा सुना, वो कहानी सुनवा, 1-2 मिनट के सुनेगो। एगो बाजार में तितिर बेचे वाला है, तितिर बुझल है ना, तितिर खातिर खाना बनाए हाँ, तो तितिर बेचे वाला एगो लोग बाजार में तितिर बेचे है। एगो तितिर के दाम हले 50 टका और एगो तितिर के दाम हले 500 टका। एगो के एक ही एक रंग एक रूप एक बोली 40 100 एक ही हले, लेकिन एगो के दाम हले 50 टका और एगो के 500 टका। एगो लड़का गए, चल हाँ दुकानदार इतना फर्क काहे हो?